संगी हो, आज हमन किन्नर मन के जीवन ऊपर चर्चा करबो। का होथे कि ये मन ह माईलोगिन मन बर काबर पहिनथे ओढ़थे, अउ ओकर मन के रेंगना, बातचीत करे तरीका, सबो वइसने लगथे कि ये मन कोनो माईलोगिन हे, ये मन पुरुष नोहे का, अइसे जनाथे। ये का हे, 2014 के बात हे, सन 2014 के बात हे, 15 अप्रैल 2014, सुप्रीम कोर्ट ह एमन ला ना तृतीय लिंग के, थर्ड जेंडर के एमन ला मान्यता दे रहिस हे कि एमन ला तृतीय लिंग के रूप में चिन्हारीकरण किया जाए, ऐसे करके। हमन तो केवल पुरुष और महिला दू वर्ग ही जानन, लेकिन 15 अप्रैल 2014 से एमन ला तीसरा लिंग मिलिस, थर्ड जेंडर के रूप में। तो मोर दिमाग, उस समय मैं पत्रकार रहेंव, साहित्यकार तो रहेंव, खैर, मैं दैनिक छत्तीसगढ़ अखबार में, वहाँ जो पत्रिका निकलथे ना, साप्ताहिक पत्रिका निकला, इतवारी अखबार, तेकर संपादक मैं ही रहेंव। तो मोर मन में विचार रहिस, यार, वो ना, तृतीय लिंग का हे, मतलब समझे जाए, काबर कि रेंगना, बसना, चलना, फिरना एकदम अलग हे कर उनके। और फिर सबसे बड़ी बात है कि मन समाज से अलग कट के रहिथे, समाज हमन ला अपन बीच में नहीं रखे, काबर नहीं रखे अपन साथ में? बड़ा आश्चर्य बात भाई, हमर समाज के अंग एहू मन हे, सम्मान के साथ हमन समाज में रखना चाहिए, जबकि आदमी उपेक्षित दृष्टि से करथे, कोनो हिजड़ा कही, कोनो कुछ कहे कि मतलब अपमानित करे कोशिश करथे। तो वह समझना बहुत जरूरी है। फिर वो दिन मैं ह 15 अप्रैल के बाद, 15 अप्रैल 2014, जिन दिन सुप्रीम कोर्ट ह मतलब मान्यता दी तृतीय लिंग के रूप में, तो मैं फिर रायपुर शहर, वो आसपास के जतका भी हो सके किन्नर मन से मिले के, ये मतलब समझे के प्रयास करे मैं, इंटरव्यू ले में बहुत झन के, बहुत झन के। तो कतको आदमी मन तो अच्छा जवाब नहीं दे पाइन, बोले के तरीका हर आदमी में नहीं होवय, समझ नहीं होवय, लेकिन चार पांच बहुत बढ़िया आदमी मन मिलिस ओमा के, चार पांच झन जन मिलिस ना, ओमन ह फिर बताइस कि वहाँ के तो मितवा संस्था के अध्यक्ष रहिस हे विद्या राजपूत, विद्या राजपूत जी, जेन मितवा समिति के अभी भी अध्यक्ष हे, वो मन एक हे रहिस हे, ये लइका जब ना 5-6 साल के रहिथे ना, उही समय जिन जानकार होथे एकर, ये चीज के, है ना, कि ये किन्नर करके, वो मन समझ जाथे, छोटे रहिथे लइका तभी 5-6 साल में कि ये ह किन्नर आय अइसे करके। लेकिन वो बताथे कि हमन ला तब एकर एहसास होथे जब हमन किशोरावस्था में प्रवेश करथन, अउ यौनाकर्षण होथे। यौनाकर्षण तो सब होथे, तो प्राकृतिक चीज हे। ये तो प्राकृतिक व्यवस्था है, प्रकृति की व्यवस्था है। तो बोलते हैं कि यौनाकर्षण जब हमारे मन में होथे ना, तो समझ में आथे, अरे, हमर शरीर तो पुरुष के है, फिर एमा हमर शरीर में जोन हे, पुरुष के शरीर है, लेकिन एक हमार जो विचार उत्पन्न होवत हे, वो स्त्री टाइप के काबर होथे? ये बड़ा आश्चर्य होथे। तब हमन समझ आथे कि जा जी, गलत शरीर में गलत आत्मा के प्रवेश हो गए। माने शरीर तो हमर पुरुष के आय, लेकिन एमा आत्मा जेन बैठे वो स्त्री के आय, ये वो बताइस। वैसने मितवा संस्था में ही सचिव रहे वीणा सेंद्रे जी, जेन ह, ये वीणा सेंद्रे जी ह एक बार जब किन्नर मन के अखिल भारतीय मिस किन्नर प्रतियोगिता हो रहिस ना, ओमा प्रथम भी आ रहिस हे, तब एक रायपुर में बड़ा गाजा बाजा से बड़ा सम्मान हो रहिस हे, वो समय ओकरो मैं इंटरव्यू ले रहे हों। तो मन बस अतके रहिस हे कि कोई भी शरीर के एक ठो जो अंग कमजोर रहिथे, ओकरे मन माध्यम से हमर पहचान नहीं होना चाहिए, बल्कि हमर जो प्रतिभा है, ओकर मन के माध्यम से हमर मन के पहचान होही, ऐसे बोले रहिस हे। अब मितवा संस्था के प्रवक्ता रहिस ओ समय रवीना बरिहा जी, रवीना बरिहा जी, जिसने उस समय तो वहू कहे रहिस कि हमर मन के पहचान ला ना, हमर प्रतिभा के मापदंड में करे जाना चाहिए, और बल्कि हमर जो प्रतिभा है, ओकर समाज हित में, राष्ट्र हित में उपयोग करे जाना चाहिए, ऐसे कहे रहिस हे। एक डॉक्टर हीरेक डे रहिस हे, डॉक्टर हीरेक डे रहिस हे, वो मन मोला कहे रहिन कि हमन हकीकत में ना एक स्त्री के जीवन जीना चाहथन। वो स्पष्ट बोल रहे कि हमर जो मन है ना, काबर कि हमर आत्मा तो, शरीर भले पुरुष के, लेकिन हमर जो आत्मा बैठे शरीर के अंदर, वो है स्त्री के। तेकर सेती हमन ह एक स्त्री के जीवन जीना चाहथन। तो वो यहू बात कहे रहिस हे कि सरकार ला कानून में ना कुछ ऐसे प्रावधान करना चाहिए, जेकर ले हमन ह जेंडर ट्रांसप्लांट करा सकन आसानी के साथ, और सरकार एकर बर हमन ला अनुदान घलोक देवय, सहायता देवय आर्थिक रूप से, कि हमन आसानी के साथ ट्रांसप्लांट करा सकन, जेंडर ट्रांसप्लांट करवा सकन और एक स्त्री के जीवन सम्मान के साथ जी सकन, ऐसे करके ओमन ह बोले रहिस हे हीरक डे जी हे। ऐसे बहुत झन के गोठ बात हो रहिस हे। हमन आसानी के साथ महिला के जीवन जी सकन, ऐसे जैसे कर मन कहना। तो संगी हो, बहुत दुख के बात आय कि हमर समाज के अंग वो है, लेकिन समाज ह आज भी ओला अपन अंग नहीं माने, अपन से उपेक्षित रखथे, दूरिहा भगाए के कोशिश करथे, खेदारे के कोशिश करथे। ये सही नहीं हो। अभी हमर छत्तीसगढ़ शासन में दू तीन विभाग, जैसे स्वास्थ्य विभाग है, पुलिस विभाग है, ये मन हमन ला रोजगार दे के काम करे हे, ये बहुत अच्छा बात है। बल्कि बहुत अकन वो विभाग है, जेमन ले मन ला संघारे जा सकथे। शासन से अनुरोध है कि ओकरो व्यवस्था करे। और सबसे बड़ी बात ये है कि समाज एकर मन ला अपनावय, अपन अंग माने, अपन बरोबरी के दर्जा देवय, सम्मान देवय, ये बहुत जरूरी है। तब जाके कोई बात बनही। मैं ना उस समय बहुत दुखी हो गए एकर मन के जीवन ला सुन के। अपन अपन पीरा ल बहुत बतावय कि हमर परिवार में ऐसे होइस कि हमला निकाल दिस घर के मन, हमला छोड़ के घर आना पड़िस, ना भाई साथ देवय, ना बहिनी साथ देवय, बोले तक नहीं हमर मन संग, ऐसे तक के कई बात बताए। तो फिर मैं उस समय एक गीत लिखे रहे हूँ, ये आकाशवाणी रायपुर में उस समय प्रसारित हो रहिस हे गीत है, कविता पाठ के अंतर्गत। वो है देखो, घर म रहि के घलो मैं वीरान हो गेंव, घर म रहि के घलो मैं वीरान हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव। घर म बहिनी भाई बर घलो आन हो गेंव। एके पेड़ के डारा हम आन सबो झन, एके पेड़ के डारा हम आन सबो झन, लइकई म होवय सबके एके कस जतन। एके पेड़ के डारा हम आन सबो झन, लइकई म होवय सबके एके कस जतन। फेर उमर के खसलते, फेर उमर के खसलते अनजान हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव। अब जिनगी बन गे हे पीरा के खजाना, अब जिनगी बन गे हे पीरा के खजाना। ककरो मिलथे गारी त कोनो देथे काना। सबके गोठ के सुनई म, सबके गोठ के सुनई म हलकान हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव। अब जिनगी बन गे हे पीरा के खजाना, अब जिनगी बन गे हे पीरा के खजाना। ककरो मिलथे गारी त कोनो देथे काना। सबके गोठ के सुनई म हलकान हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव। घर म रहि के, घर म रहि के घलो मैं वीरान हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव, कइसे बहिनी भाई बर घलो आन हो गेंव। तो ऐसे ढंग के रहिस संगी, मैं मन ला समझे के उदिम कर रहे हूँ कि किन्नर मन के जीवन का है, कैसे है। हकीकत में मन ला ना समाज के सम्मान मिलना, बराबरी के दर्जा मिलना बहुत जरूरी है। सरकार तो अपन कुछ कुछ विभाग में मन ला लेवत हे, होम गार्ड मन में ले, जैसे पुलिस में ले, जैसे आरक्षक मन में, स्वास्थ्य विभाग में मतलब बहुत कन काम देथे कुछ कहीं के प्रकार से, लेकिन सरकार भर के करे से नहीं होवय, समाज ह अपनावय, अपन माने, अपन अंग माने। इकर मन जेन प्रतिभा है, एला समाज हित में, राष्ट्र हित में उपयोग करे। तो सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।